दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भ्वपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल, तःजाःपहः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर, हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार, बालकुमारी, यल। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक सं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। सम्पयोगो दुक्खो। एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु खेमपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। Khamāmi, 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 āyuāroggyasampatti saggasampattimeva ca, atho nibbānasampatti me nāti samijjhatu. यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणී सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणී सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। एइपसिक ज्याझ्वःपाखें छिकपिन्थाय् न्ह्यःने बुद्ध धर्म सम्बन्धी धर्मदेशना कथं विशेष रूपं धम्मपदया विषयलय् धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयेगु बचं बियाच्वना। वया कथं थुगु दँया न्हापांगु धर्मदेशना श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविरपाखें मांबौया गुणया विषयलय् धर्मदेशना न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। द्विन्नं भिक्खवे सुपटिक्कारं वदामि मातुच्च पितुच्च। श्रद्धेय सकल भन्तेपिं, सद्धर्म प्रेमी सम्पूर्ण उपासक उपासिकापिं, श्री सुमंगल विहारपाखें प्रसारण जुयाच्वंगु एहिपस्सिक धार्मिक ज्याझ्वः प्रवचन स्वयाच्वनादीपिं सकल धर्मकामी उपासक उपासिकापिं, थौं झी सकसिगु लागि तसकं महत्त्वपूर्णगु दिं खः। नेपाःया परम्परा अनुसारं थौंयागु अमाइ बाःयागु ख्वाः स्वयेगु अमाइ धकाः धाइ। मनुष्य लोकय् मनू जुयाच्वंपिन्सं, दिव्य लोकय् देवतापिन्सं, ब्रह्मलोकय् ब्रह्मपिन्सं हनाबना यानाच्वंम्ह व्यक्ति खः छम्ह भगवान बुद्ध धकाः धाइम्ह। त्रिलोकनाथ धकाः धाइ नि, त्रैलोकनाथ धकाः नं धाइ नि भगवान बुद्धयात। त्रैलोकनाथ धकाः धइगु सत्त्वलोक, संखारलोक, अवकाशलोक धकाः धइगु थ्व स्वंगू लोकयात नं नाथ जुया बिज्याःम्ह। थ्व स्वंगू लोकय् च्वंपिन्सं नं हनाबना याना बिज्याःम्ह वसपोल भगवान बुद्धं कना बिज्यात छु ले? झीसं सत्कार सम्मान यायेमाःपिं निम्ह व्यक्तिपिं दु, वसपोलपिं मेपिं मखु, मां व बौ। सुनां धया बिज्याः? भगवान बुद्धं। भगवान बुद्ध थें जाःम्ह अथे देशना याना बिज्यात धयागु खःसा मां बौया गुण गुलि दइ ले? अनन्त अप्रमाण दयाच्वनी। अय्‌जुयाः हे वसपोलं कना बिज्यात, द्विन्नं भिक्खवे सुपटिक्कारं वदामि मातुच्च पितुच्च, मां बौ धइपिं निम्हय्‌सित चाहिँ झीसं यायेमाःगु कर्तव्य बांलाक पूरा यायेमाः हं। आः बाःयागु ख्वाः स्वयेगु दिनय् थौंकन्हय् मनूतय् विशेषं थौंया दिनय् छन्हु चाहिँ सुथय् दसांनिसें बाःयात लुमंकी का। मरुपिं जूसा, बाः मरे धुंकूपिं जूसा, म्वः ल्हुयाः, शुद्ध जुयाः, बाःयागु नामं निसिला बियंके माला याइ का। व थें बाःपिं दनिगु खःसा, सुथय् दसांनिसें लिमलाः फमलाः ज्वरय् यानाः बाःयागु ख्वाः स्वयेगु धकाः कोसेली ज्वनाः वनी का। व थें आः थौंकन्हय् यक्व मनूतय्‌सं छ्यलिगु पति हे छु ले, फेसबुक छ्यली का। फेसबुकय् बाः नाप च्वनाच्वनागु फोटो छपा तयाः उकियात चाहिँ ह्याप्पी फादर्स डे धकाः चाहिँ बाःयागु निरोगी कामना यानाः चाहिँ उकी तइ का। बांलाः। तर झीसं बिचाः यायेमाःगु छु ले धकाः धायेबलय् उलि यायेगु मात्रं पर्याप्त जू ला? उलि यायेगु मात्रं गाः ला? थौं छन्हु जक यायेगु मात्रं गाः ला? दकलय् महत्त्वपूर्णगु थ्व हे का। अय्‌जुयाः भगवान बुद्धयागु धर्म अनुसारं धात्थें मां बौया लागि कर्तव्य पूरा यायेगु खः धयागु जूसा उकिया लागि अलग्ग हे दिं छुट्याइ यानाः यायेमाःगु चिज मखु व। भगवान बुद्धयागु उपदेश। मां बौ धकाः धइपिं निम्हय्‌सिगु गुण धकाः धइगु ला हरेक दिन, हरेक क्षण झीसं लुमंका च्वनेमाः। चाहे व मां जीवित जुयाच्वनेमा, चाहे व बाः जीवित जुयाच्वनेमा, चाहे व मां बौपिं मरेमा, मरे धुंकूपिं जुइमा, तर चाहिँ झी काय् म्ह्याय्‌पिं जुयाः चाहिँ हरेक दिन, हरेक क्षण चाहिँ मांबौपिनिगु गुणयात लुमंका च्वनेमाः धकाः धइगु चाहिँ भगवान बुद्धयागु सिद्धान्त, भगवान बुद्धयागु उपदेश। आः थ्व उपदेश न्यनाच्वनापिं झी उपासक उपासिकापिन्सं छकः बिचाः याना बिज्याहुँ। जिं मांबौया गुणयात गथे लुमंका च्वना ले? थौं जक लुमंका च्वना ला कि? मखु, जिं मांबौया गुणयात बरोबर लुमंका च्वना ला? मांबौयात सत्कार सम्मान यायेगु धकाः जिं थौं जक यानाच्वना ला? मखु, जिं फुबलय् चाहिँ फुर्सद दुगु हरेक अवस्थाय् चाहिँ जिं मांबौया लागि जिं सत्कार यानाच्वनागु दु। छकः बिचाः याना बिज्याहुँ। छाय् ले धकाः धाःसा झीगु थ्व समाजय् गुलि नं दुगु व्यावहारिक धर्म खः, थ्व व्यावहारिक धर्म व भगवान बुद्धयागु धर्म धकाः धइगु तसकं फरक। व्यावहारिक धर्म धकाः धइगु गय् जुइ ले? व्यवहारय् क्यनेगु लागि याइगु जुइ अप्वः यानाः दयाच्वने फु। व्यावहारिक धर्म धकाः धइगु अय्। व्यावहारिक धर्म धकाः धइगु गुलिं गुलिं क्यनेगु लागि याइगु चिज दयाच्वने फु। व्यावहारिक धर्म धकाः धइगु कर्पिन्सं धाय्केया लागि याइगु पति चिज दयाच्वनी। व्यावहारिक धर्म धकाः धइगु गुलिं गुलिं थःगु अभिमानया कारणं याइगु दयाच्वने फु। तर भगवान बुद्धयागु धर्म धकाः धइगु अय् किसिमं धाय्केत याइगु पति चिज मखु। भगवान बुद्धयागु धर्म धकाः धइगु सुइत नं क्यनेत याइगु पति चिज मखु। भगवान बुद्धयागु धर्म धकाः धइगु हे, भगवान बुद्धयागु धर्मयागु सिद्धान्त धकाः धइगु हे छु ले? थःम्हं चाय्का यायेगु पति धर्म। का पाः कि मपाः? क्यनेत यायेगु व थःम्हं मनंनिसें चाय्का यायेगु पाः कि मपाः? पाः। क्यनेत यायेगु धर्म धात्थें हे धर्म मखु। व चाहिँ छगू मनयागु अभिमान का। मांबौया छकःयागु जंकु त्याइ, निकःयागु जंकु त्याइ, स्वकःयागु जंकु त्याइ। जंकु मवतले नः मनः, त्वं मत्वं, फु मफु वास्ता मरु। जंकु छकः वइबलय् काय् जूपिं, छय् जूपिं रथय् तयाः कुबीत बाजिं बाजिं का। रथय् छकः कुबियाः नं लिपा फोटो छकः काय्काः नं फेसबुकय् तये हथाय् का। जंकु यानाः रथय् तयाः जात्रा याये न्ह्यः व हे मांयात, व हे बाःयात, व हे बाज्यायात, व हे अजियात चाहिँ न नः, न त्वं मत्वं वास्ता मरु। जंकु छकः वयेमाः, रथय् तयाः कुबियाः छकः क्यनेत हथाय्। फोटो कयाः फेसबुकय् तये हथाय्। थ्व छु ले? क्यनेगु धर्म का थ्व। व्यावहारिक धर्म खः थ्व, तर क्यनेगु धर्म का थ्व। तर भगवान बुद्धयागु उपदेशय् छु दु ले? क्यनेगु धर्म मखु, चाय्का यायेगु पति धर्म। गुलि पाः। चाय्का याइम्ह व्यक्तिं चाहिँ व चाहिँ क्यनेगु लागि देखावटी याइ मखु। हरेक क्षणय्, हरेक दिनय् चाहिँ व व्यक्तिं चाहिँ व धर्म यानाच्वनी। मांबौयात सेवा यायेमाः धाल, मांबौयात सत्कार यायेमाः, सम्मान यायेमाः धाल। चाय्का याइम्ह व्यक्तिं चाहिँ थःत फुगु हरेक क्षणय् चाहिँ, हरेक दिनय् चाहिँ व धर्म यानाच्वनी का। अय्सा भगवान बुद्धयागु धर्मय् वनाच्वनीपिं जुयाः, भगवान बुद्धयागु उपदेशयात धारण यानाच्वनीपिं जुयाः, झीसं थ्व बाःयागु ख्वाः स्वयेगु औंसिया दिनय् जक मखु, मेमेगु दिनय् नं थ्व मांबौ धइपिंगु, मांबौपिन्त यायेमाःगु थ्व धर्म धकाः धइगु अय्सा गथे यायेमाः? मनंनिसें चाय्का यायेमाः। थौं जक मखु, कन्हय् जक मखु, थःगु सासः छम्हु दतले व चिज यात धाःसा व काय् व म्ह्याय् तिनि सत्पुरुष काय् म्ह्याय् जुइ का। व्यावहारिक धर्मय् जक ब्वाँय् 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 वनाः व्यवहारय् दु अनुसारं जक याना मगाः, धर्म धकाः धइगु अय् जुइ मखु। अय्जुयाः थ्व व्यावहारिक धर्म व भगवान बुद्धयागु धर्मयागु थ्व भिन्नतायात नं छःपिन्सं थुइका बिज्याहुँ। आः मां बौ वसपोलपिनिगु गुंनिया बारे छलपोलपिन्सं यक्व न्यना नं तःगु दु जुइ। मांबौपिं धकाः धाइपिं सागर समान गुणयुक्तपिं, व हे मांबौपिनिगु छत्र छायाय् च्वने दःसा काय् म्ह्याय्‌पिं धकाः धाइपिं गुलि भाग्यमानी जू कि मजू? मांबौपिनिगु छत्र छायाय् च्वने दःसा व काय् व म्ह्याय् गुलि भाग्यमानी। गुलिं गुलिं अवस्थाय् मांबौ धकाः धाइपिं यक्व बैस वनाः बुराबुरी जुइ धुंकी, वासःयागु बहरय् म्वानाच्वंपिं जुइ फु। तर व हे मांबौपिं खाताय् च्वनाः जक जूसां नं काय्‌यागु लागि, म्ह्याय्‌यागु लागि, परिवारयागु लागि बीगु आशीर्वाद धकाः धइगु साधारणपट्टि आशीर्वाद मखु व। हामा हे मरुपट्टि छेँ जुल कि छु जुइ? जग मरु छेँ थें व बहलाइ मखु। नायः धकाः धाइपिं न्ह्याथाय्‌त नं माः। नायः हे मदत धकाः धाःसा व पुचः चाहिँ शक्तिशाली जुइ मखु। माकःतय् बथान स्वःसां नं माकःतय् नं नायः दु। व माकःतय् नायः नं चाहिँ माकःतय्‌त परिचालन याइ। आः गुलिं गुलिं इमुचात स्वःसा इमुचातय् नं नायः दु। सकसियां नायः दु। आः छेँय् च्वंपिं नायः धकाः धइपिं हे सु ले? मांबौपिं। व मांबौपिं नायः जुयाः चाहिँ छेँय् च्वनाः खाताय् जक च्वनाच्वंसां नं व छेँयागु लागि चाहिँ तःधंगु आशीर्वाद। काय् म्ह्याय्‌पिं धकाः धाइपिं थुलि तक नं दु कि बैस वना वःलिसे, मफया वःलिसे व मांबौपिं धइपिं पंगः जुया वइगु अवस्था दु का। गुलिं गुलिं काय् म्ह्याय्‌पिन्त। गुलिं गुलिं व काय्, व मां, व बौयात चाहिँ नयेगु, नकेगु, त्वंकेगु, स्याहार सुसार यायेगु व अवस्थाय् थ्यनीबलय् चाहिँ तसकं हे झन्झट चाइगु अवस्था दु का। मनू धकाः धइपिं जीवनय् निकः मचा जुइ हं। गुबलय् ले धात्थें मांयागु प्वाथं जन्म जुइगु अवस्थाय् छकः मचा जुइ। अनं लिपा बैस वने धुंकाः छकः नं मचा थें जुया वइ। बैस वने धुंकाः गुलिं गुलिं अवस्थाय् उमेरं हे मांबौपिन्त छु जुयावनी, नकतिनि धाःगु खँ ल्वःमने धुंकी। धाःगु खँ ल्वःमन कि ग्व जितः धाये मधाः धाल कि गुलिं गुलिं अले झन्झट चाइ। मांयात धयागु मखु ला, बाःयात धयागु मखु ला, उलि नं लुमं मजू का। गुलिं गुलिं अवस्थाय् नकतिनि नकूगु पलख जुल कि जितः मनकू धाइ का। व थें हे गुलिं गुलिं अवस्थाय् न्ह्याक्व हे बांलाक सेवा याःसां नं जितः स्वये मसः धाइ का। न्ह्याक्व हे साक्क नकूसां नं जितः नकूगु ला चित्त हे बुझे मजू धाइ का। चित्त बुझे याये थाकु। वयागु अवस्थाय् काय् म्ह्याय्‌पिं छु जुइ ले? झन्झट चाइ, झर्को चाइ। गुबलय् गुबलय् चाहिँ धाये मज्यू तक नं धया धाइपिं काय् म्ह्याय्‌पिं दु। तर गुबलय् जक नं व काय्‌नं व म्ह्याय्‌नं चाहिँ थःगु बाल्यकालयात लुमंकी मफु। जब मांबौ धइपिं बैस वनावल, मचा थें व्यवहार जुयावल, व अवस्थाय् चाहिँ मचापिन्त, मस्तय्‌त गथे झीसं सेवा याये माःगु खः, मस्तय्‌त गथे झीसं हेरबिचार याये माःगु खः, व याइ मखु, थःगु बाल्य अवस्थायात लुमंकी मखु, तर छकः लुमंका बिज्याहुँ। जिमि मांबौ बैस वंलिसे थौं गथे मचा व्यवहार जुयावल, मचा थें जुयावल, जि मचाबलय् नं जिमि मांबौ नं जितः अथे हे यात जुइ नि। आः झीपिं मचागु अवस्थाय्, झीगु बाल्य अवस्थाय् न झीसं बांलाः स्यू, न झीसं बांमलाः स्यू, न झीसं यायेत्यः स्यू, न झीसं याये मत्यः स्यू। ला, न नये मास्ति वःसा नये मास्ति वल धाये सः, स्याःसा स्याः धकाः धाये सः, छुं हे धाये मसः नि झीसं। मांबौपिन्सं गथे यानाः थुइका काल जुइ ले? प्वाः स्यानाः मचाबलय् झी ख्वइ का। नये पितिनाः झी मचाबलय् ख्वइ का। गनं चाहिँ कथुइ स्यानाः चाहिँ, छ्यं स्यानाः चाहिँ झी ख्वइ का। व मां नं, व बाः नं गथे यानाः थुइकल जुइ? तःधि जुइबलय् जूसा जिगु छ्यं स्यात धाये फु। तःधि जुइबलय् जिगु प्वाः स्यात धाये फु। व अनुसारं चाहिँ वासः नकी। तर मचाबलय् न झीसं छ्यं स्याः धाये सः, न प्वाः स्याः धकाः धाये सः, तर उकियात चाहिँ झीगु छ्यं, जितः छ्यं स्यात, मचायात छ्यं स्यात, मचायागु प्वाः स्यात, गय् यानाः थुइकल जुइ? मांबौ व मस्तय् बिचय् चाहिँ मानसिक सम्बन्ध धइगु वइ का। व मचा भासं मां नं थुइका काइ, व मचा भासं बौ नं थुइका काइ कि ए, प्वाः स्यानाः ख्वःगु खनी, नये पितिनाः ख्वःगु खनी, छ्यं स्यानाः ख्वःगु खनी। अले चाहिँ मांबौपिन्सं माःगु उपचार चाहिँ याइ। जिमि मां नं, जिमि बौ नं चाहिँ जि मचाबलय् झर्को मचासे जितः अथे हे स्यार सुसार याःगु खः, जितः अथे हे हेरबिचार याःगु खः। थ्व लुमंके फु कि मफु? का छलपोलपिन्सं थुकियात लुमंके फु कि मफु? लुमंके मफुसा लुमंका बिज्याहुँ। लुमंके मफुसा लुमंका बिज्याहुँ। छेँय् दुपिं मांबौपिन्त चाहिँ, मांबौपिन्त यायेमाःगु कर्तव्य मयासें झर्को चाये मते। छेँय् च्वंपिं मांबौपिन्त यायेमाःगु गुकी सत्कार सम्मान मयासें बैसा वंलिसे मांबौपिं मचा व्यवहार जुयावःबलय् चाहिँ झर्को चाये मते। जि नं मचाबलय् थःगु बाल्य अवस्थायात छकः लुमंके। व हे वसः गुलि झीसं फोहोर यात जुइ। व हे लासा झीसं गुलि फोहोर यात जुइ। मांबौपिन्सं झीत व हे फोहोर लासाय् थ्यनातल ला? न्ह्याक्व फोहोर याःसां झीत मांबौपिन्सं व हे वसः पुंकातल ला? मतःनि। नकतिनि मचा बूपिं मांबौपिनि कापः स्वःसा प्वः प्वः दइ का। नकतिनि मस्त चिरकःपिनि मांबौपिनि मस्तय् वसः जक स्वःसा प्वः प्वः दइ का। गनं वनेमाःसा, निन्हु स्वन्हुया लागि गनं वनेमाःसा मस्त ब्वनाः थःगु वसः स्याः मस्तय् वसः निं दइ का। छाय्? झिकः फोहोर याःसा झिकः फेरे यायेत। तर झीत ला झर्को मचासे ला झी मांबौपिन्सं अथे सेवा यात नि। अय्सा लुमंका बिज्याहुँ। थःगु बाल्य अवस्थायात लुमंका बिज्याहुँ। लुमंकाः चाहिँ मांबौपिन्त यायेगु गुकी थ्व सत्कार सम्मानपाखें तापाना च्वने मज्यू, व चाहिँ याये हे माः। अनं लिपा मेगु छगू झीसं लुमंका तयेमाः। भगवान बुद्धयागु धर्म अनुसारं कर्म फल, कर्म विपाक धकाः धइगु छगू दु। आः थ्व कर्म फल, कर्म विपाक धकाः धइगु चिजय् मांबौपिन्सं काय् म्ह्याय्‌पिन्त ब्वःबी व काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिन्त ब्वःबीगु। ब्वःब्यू ला आखिरय् ब्वःब्यू खः। मांबौपिन्सं काय् म्ह्याय्‌पिन्त नं ब्वःब्यू ला आखिरय् ब्वःब्यू हे खः। काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिन्त ब्वःब्यू नं आखिरय् ब्वःब्यू हे खः। आः थ्व ब्वःब्यूगु लना स्वयेबलय् गुगु झ्यातुइ? जिं चाहिँ जिगु थ्व धारणा धयाच्वनागु मखु, भगवान बुद्धयागु सिद्धान्त जिं कनाच्वना। आखिरय् ब्वःब्यू ला ब्वःब्यू हे खः नि। मांबौपिन्सं नं काय् म्ह्याय्‌पिन्त ब्वःबिल, काय् म्ह्याय्‌पिन्सं नं मांबौपिन्त नं ब्वःबिल। कर्म ला कर्म हे खः। थ्व निगू लना स्वयेबलय् गुगु कर्मयागु विपाक झ्यातुइ? काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिन्त ब्वःबीगु कर्मयागु विपाक झ्यातु। थ्व जिं धयाच्वनागु मखु, भगवान बुद्धं कनाबिज्याःगु। मांबौपिन्सं म्वाछिं म्वाय्‌कं काय् म्ह्याय्‌पिन्त ब्वःबी मखु। न्ह्याम्ह मांबौपिं भिंपिं हे जुइ नं मखु, तर चाहिँ न्ह्याक्व हे जूसां नं मभिंपिं मांबौपिं हे जूसां नं थः काय् म्ह्याय्‌पिन्त ब्वःबिल धकाः धाःसा उकियागु विपाक दु, तर कम का। तर काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिनिगु लागि यदि ब्वःबिल, काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिन्त चाहिँ गु किसिमं चाहिँ अन्याय यात धइगु खःसा उकियागु विपाक चाहिँ यक्व दु। अय्‌जुयाः थ्व नं सीका बिज्याहुँ। कर्म व कर्म विपाकया बारे स्वयावनीबलय् भगवान बुद्धं थ्व तक नं कना बिज्याःगु दु। अय्‌जुयाः व बांमलाःगु विपाक भोग याये माःम्ह काय् म्ह्याय् जुइ मते हं। छाय् मांबौपिन्त काय् म्ह्याय्‌पिन्सं यदि थ्व म्हुतुं चाहिँ छुं शब्द चित्त दुखे जुइगु शब्द न्ववानाः ब्वःबिल धकाः धाःसा उकियागु विपाक तसकं झ्यातु। उकिं उलिमछि गुणं युक्तम्ह, उलिमछि गुणं युक्तपिं मांबौ निम्हय्‌सिगु बारे भगवान बुद्धं तसकं बांलाःगु उपमा, तसकं बांलाःगु उदाहरण कना बिज्याःगु दु। मांबौया छत्र छायाय् च्वनेगु धइगु गुलि सुखकर जू धकाः। आः व चाहिँ छु ले? बिज्यात। तसकं लः त्वने पित्याःम्हय्‌सित, तसकं तांन्वय्‌क न्यासि वनाच्वंम्ह, तसकं लः त्वने पित्याःम्हय्‌सित बुंगाःचा यचुसे च्वंगु लः दुगु बुंगाःचा नापलाःगु बराबर हं मांबौया छत्र छायाय् च्वनेगु धइगु। लः त्वने पित्याःगु धकाः धइगु नं सह याये अःपु मजू, तसकं थाकु। झी तसकं निभालय् न्यासि वनाः वा निभालय् च्वनाः ज्या यानाः झीत तसकं हे तांन्वल, तसकं हे लः त्वने पित्याः जुल। व अवस्थाय् सिचुसे च्वंक लः छकः त्वने दःसा गुलि आनन्द जुइ। जू कि मजू? झी अनुभव यानातयागु चिज खः नि। भगवान बुद्धं कना बिज्यात कि छगू उदाहरण। गुम्ह काय्, गुम्ह म्ह्याय् मांबौया छत्र छायाय् च्वनी खंसा थुलि सुखकर जुइ कि लः त्वने पित्याःम्हय्‌सित सिचुसे च्वंक लः त्वने खनाः चाहिँ आनन्द जू थें हं। छपिन्त जू कि मजू अथे? यदि छपिन्त अय् महसुस मजू धइगु खःसा छपिन्सं मांबौयात बांलाक सेवा याना मतः का। जिं धायेगु ला व हे का। मांबौया छत्र छायाय् च्वनेगु, ए, गुलि जक थ्व बुरा नाप च्वने माःगु का, गुलि जक थ्व बुरी नाप हुने माली तिनि जुइ का। यदि छिकपिनिगु मनय् अथे बिचाः वल धइगु खःसा छिकपिन्सं मांबौयात बांलाक सेवा याना मतः का। जिगु धारणा। सायद गलत जुइफु, सायद सही जुइफु, तर जिगु बिचाः चाहिँ व हे का। मांबौपिं नाप च्वनेगु छपिन्त चाहिँ पंगः धइगु खःसा छपिन्सं मांबौयात सेवा याना मतः का। अले अनं लिपा मेगु छगू भगवान बुद्धं उदाहरण कना बिज्यात छु ले? तसकं नसा वःगु सिमा मालाः छम्ह मनू चाहिँ तसकं नसा वःगु सिमा मालाः चाहिँ जंगलय् दुहां वनी हं। जंगलय् दुहां वनाः नसा वःगु सिमा मामां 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 व मनूयात लुया वइ हं। छु सिमा? चन्दनया सिमा लुया वइ हं। नसा वःगु सिमा मामां मामां जंगलय् दुने दुहां वंम्ह गुम्ह मनूयात चाहिँ चन्दनया सिमा लुया वः थें हे, सिमा लुया वः थें हे हं मांबौया छत्र छायाय् च्वनेगु धकाः धइगु। चन्दन धकाः धइगु ला स्यू जुइ नि। तसकं नसा वः। नसा वःगु सिमा मालाः वंम्हय्‌सित ला चन्दनया सिमा लुया वल। 16 17 का। मजू ला? मांबौया छत्र छायाय् च्वनेगु धकाः धइगु उलि भाग्यमानी हं। मांबौया छत्र छायाय् च्वनेगु धकाः धइगु उलि चाहिँ आनन्द हं। भगवान बुद्ध दकलय् न्हापां कपिलवस्तु राज्यलय् बिज्याइगु अवस्थाय् यशोधरां राहुल कुमारयात उ दकलय् न्ह्यःने झःझः धाय्‌क परिषदया न्ह्यःने बिज्यानाच्वंम्ह छं बौ खः। वनाः चाहिँ अंश कयाव धकाः छ्वया हइबलय् गुम्ह राहुल कुमारं चाहिँ नरसिंह गाथा धकाः छगू ब्वनीगु दु का। आः व नरसिंह गाथालय् नकतिनियाम्ह राहुल व मचां भगवान बुद्धयागु थ्वपतिंत छु धाइ? सिकपतिं। भगवान बुद्धयागु सिकपतिंत ज्वनाः व राहुलं चाहिँ छु धाल? भगवान बुद्ध, जिमि बौ जुया बिज्याःम्ह छपिंगु थ्व छत्र छायाय् च्वनाः जि न्यासि वनाच्वनाबलय् जितः गुलि सिचुसे च्वं हं। व नकतिनियाम्ह मचायात अनुभव जूपति चिज। जन्म कासांनिसें बौ मखंनि, तर दकलय् न्हापां बौ खन। बौ खनाः चाहिँ बौयागु ल्हाः ज्वनाः वं वं चाहिँ व नकतिनियाम्ह मचां चाहिँ छु धाल? छपिंगु छत्र छायाय् च्वनेगु ला जितः गुयो सिचुसे च्वं। धायेबलय् झीगु लागि नं मांबौया छत्रछायाय् च्वनेगु धकाः धइगु उलि तक हे सिच्वसे च्वं। न्ह्याक्व हे धाःसां नं। अय्‌जुयाः नसा वःगु सिमा मामां मामां जंगलय् दुहां वंम्ह मनूयात चाहिँ चन्दनया सिमा लुयावःगु बराबरं मांबौया छत्रछायाय् च्वनेगु धकाः धइगु। अनं लिपा भगवान बुद्धं मेगु छगू उदाहरण उपमा कना बिज्यात। तसकं नयेपित्त यानाच्वनीगु अवस्थाय् झी सह याये थाकु। जिघत्सा परमा रोगा, संसारय् दकलय् तःधंगु रोग धकाः धइगु हे छु ले? पित्याः रोग, नयेपित्याःगु रोग, व सह याये थाकु। भगवान बुद्धं कना बिज्यात कि नयेपित्याःम्हय्‌सित चाहिँ साक्क भिंक नये खनीबलय् गुलि आनन्द जुइ। अथे हे मांबौया छत्रछायाय् च्वनीम्ह काय्‌यात नं, मांबौया छत्रछायाय् च्वनीम्ह म्ह्याय्‌यात नं उलि हे आनन्द जुइ हं। धात्थें मांबौयात जक सेवा याइम्ह काय् म्ह्याय् खःसा, थः छेँय् दुपिं मांबौया ख्वाः स्वस्वं नं मन लय्‌ताय्‌का च्वने फु। छेँय् दुपिं मांबौपिं द्यः समान भाःपिया वसपोलपिनिगु ख्वाः स्वस्वं थःगु जीवनय् हरेक दुःख चाहिँ ल्वःमंके फुगु अवस्था दु। मांबौपिनिगु व ख्वालय् उलि करुणा पिज्वयाच्वनी। मांबौपिनिगु व ख्वालय् चाहिँ उलि मैत्री भाव पिज्वयाच्वनी। मांबौपिनिगु व ख्वालय् चाहिँ उलि मुदिता भाव, उलि उपेक्षा भाव दयाच्वनी। व मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा धकाः धइगु थ्व चतुर्ब्रह्म विहार धर्म चाहिँ भय् भय् बियाच्वंगु मांबौया ख्वाः स्वयाः काय् म्ह्याय्‌पिनिगु जीवनय् गुलि नं दुःखयात चाहिँ ल्वःमंके फु। अय्‌सा वसपोल भगवान बुद्धं कना बिज्यात उदाहरण छु ले? नयेपित्याःम्हय्‌सित चाहिँ साक्क भिंक खाना नये खनीबलय् गुलि आनन्दित जुइ, अथे हे मांबौया छत्रछायाय् च्वनाच्वंम्ह काय् वा म्ह्याय्‌यात नं उलि हे आनन्दया महसुस जुइ हं। थ्व बाखं न्यनाच्वंपिन्त जिं न्यनाच्वना। मांबौया छत्रछायाय् च्वनाः थुलि आनन्द छपिन्त महसुस जू कि मजू? मजू धयागु खःसा जिं न्हाचः धया नि, छपिन्सं मांबौयात बांलाक सेवा याना मतः। यदि व मांबौपिनिगु छत्रछायाय् च्वनेगु थःत चाहिँ तसकं हे झन्झट थें ताय्‌कूसा छपिन्सं मांबौयात सेवा याना मतः का। यदि धात्थें मांबौयात सेवा याना तल धयागु खःसा, धात्थें मांबौयात चाहिँ सेवा यानाच्वनागु दु धयागु खःसा चाहिँ नयेपित्यानाच्वंगु अवस्थाय् प्वाः जाय्‌क साक्क भिंक नये खनीबलय् चाहिँ गुलि आनन्दया अनुभूति जुइ, छिकपिन्त नं अथे हे आनन्दया अनुभूति अवश्य नं जुइ हे माः का। मेगु छगू उदाहरण भगवान बुद्धं कना बिज्यात। तसकं निभालय् च्वनाः तांन्वय्‌क ज्या यानाच्वंम्ह मनूयात आः म्वःल्हुइ माल का, सिच्वसे च्वंक। आः लः मामां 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 वनीबलय् चाहिँ यचुसे च्वंगु लखं जायाच्वंगु पुखू छगू नापलाइ का। व मनू गुलि लय्‌ताइ जुइ। आहा, यचुसे च्वंगु लखय् आः क्वहां वनाः चाहिँ सिच्वसे च्वंक म्वःल्हुइ खन। व मनू गुलि आनन्द जुइ। तसकं तांन्वय्‌क, तसकं त्यानुसे च्वंक म्वःल्हुयाच्वंम्ह, ज्या यानाच्वंम्ह व मनू म्वःल्हुइ धकाः चाहिँ लः मामां वनीबलय् चाहिँ सिच्वसे च्वंगु लखं जायाच्वंगु पुखू नापलाइबलय् व मनू गुलि लय्‌ताइ जुइ। भगवान बुद्धं कना बिज्यात। मांबौपिनिगु ख्वाः स्वयाः जक च्वने दु धकाः धइगु नं, मांबौपिनिगु छत्रछायाय् जक च्वने खं धकाः धइगु नं अथे हे हं। अथे हे चाहिँ मन सिच्वसे च्वने हं। थःत तांन्वय्‌क ज्या यानाः चाहिँ सिच्वसे च्वंगु लखं जायाच्वंगु पुखुलिइ वनाः म्वःल्हुइबलय् गुलि आनन्द जुइ, अथे हे व काय्‌यात, व म्ह्याय्‌यात चाहिँ मांबौया छत्रछाया धकाः धइ उलि तक सिच्वसे च्वनी हं। अय्‌सा भगवान बुद्धं कना बिज्यात प्यंगू उदाहरण। व प्यंगू उपमा लुमंका बिज्याहुँ। तसकं लः तुनि पित्याःम्हय्‌सित लः भेटे जू बराबर हं, मांबौया छत्रछायाय् च्वनेगु। नसा वःगु सिमा मामां जंगलय् दुहां वंम्ह मनूयात चन्दनया सिमा लुयावः बराबर हं। व थें हे तसकं हे नये पितिनाच्वंम्हय्‌सित चाहिँ साक्क भिंक नये खंगु बराबर हं, मांबौया छत्रछायाय् च्वनेगु। अनंलिपा चाहिँ त्यानुसे च्वंक थाकुक्क ज्या यानाच्वंम्हय्‌सित सिच्वसे च्वंगु लखं जायाच्वंगु पुखू नापलाःगु बराबर हं। मांबौया छत्रछाया धकाः धइगु उलि तक सिचुसे च्वं। मांबौया छत्रछायाय् च्वने खंपिं काय् वा म्ह्याय् धकाः धइपिं उलि तक भाग्यमानी सम्झे जुइमाः। अय्‌जुयाः छलपोलपिन्त जिं हानं छकः लुमंका च्वना। यदि व्यावहारिक धर्मकथं जक थौं बाःयागु ख्वाः स्वयेगु धाल, कुबियां कुबी मफय्‌क सामान ज्वनाः, पसेली ज्वनाः बाःयागु ख्वाः स्वः वन, कन्हय् कंस वास्ता नं मरु। थ्व व्यावहारिक धर्म ज्या मवः। थ्व व्यावहारिक धर्म धकाः धइगु देखावटी। भगवान बुद्धया धर्म धकाः धइगु छु ले, व्यावहारिक कथं यायेगु पति स्वयाः नं चाय्‌काः यायेगु पति चिज। मनंनिसें चाय्‌काः याये माःगु पति चिज। अले हानं छगू अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्यात कि प्यम्ह व्यक्तिपिन्त यायेमाःगु सत्कार सम्मान यात धाःसा थःगु जीवनय् गय् किसिमयागु फल प्राप्त जुइ। व थें हे व प्यम्ह व्यक्तिपिनिगु लागि थःगु जीवनय् यायेमाःगु कर्तव्य धर्म पूरा मयात धइगु खःसा गय् विपाक भोग यायेमाली। आः व प्यम्ह व्यक्तिपिं सु ले? हानं व प्यम्ह व्यक्तिपिं मध्ये नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु तसकं झीसं होश तयेमाः। आः व प्यम्ह व्यक्तिपिं सु ले? प्यम्ह व्यक्तिपिं दु हं। व प्यम्ह व्यक्तिपिन्त यायेमाःगु कर्तव्य पूरा यात धकाः धाःसा बांलाःगु फल प्राप्त जुइ। व प्यम्ह व्यक्तिपिन्त यायेमाःगु कर्तव्य पूरा मयात धाःसा बांमलाःगु विपाक भोग यायेमाली हं। आः व प्यम्ह व्यक्तिपिं सु ले? 1, 2, 3, 4, 4 नम्बरय् दकलय् न्हापांयागु नम्बरय् सु ले? मां। स्वयाबिज्याहुँ। भगवान बुद्धं कना बिज्याःगु। छपिन्सं सूत्र पलटे यानाः स्वयाबिज्याहुँ। दकलय् न्हापां 1 नम्बरय् तयातःगु सुइत? मांयात। 2 नम्बर बाः, 3 नम्बर भगवान बुद्ध। स्वयाबिज्याहुँ। 1 नम्बर मां, 2 नम्बर बौ, 3 नम्बर भगवान बुद्ध, 4 नम्बर भिक्षु संघ। तसकं महत्त्वपूर्ण। भगवान बुद्धं चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ भगवान बुद्ध, अनं लिपा संघ, अनं लिपा मां, अनं लिपा बाः धकाः धयाबी मज्या। व सूत्रय् भगवान बुद्धं दकलय् न्हापां मांयात न्ह्यःने हयातल। दोस्रो नम्बरय् बाःयात, तेस्रो नम्बरय् तिनि भगवान बुद्धयात, चौथो नम्बरय् तिनि संघयात। छाय् यात जुइ अथे? भगवान बुद्धं अय् मार्मिक ढंगं चाहिँ थःत ल्यूने तयाः मां बौयात छाय् न्ह्यःने हल जुइ? त्रिलोकनाथ धकाः धाइ भगवान बुद्धयात। सत्त्वलोक, संखारलोक, अवकाशलोकय् च्वंपिन्सं चाहिँ मानय् यानाच्वंम्ह गुरु समानम्ह भगवान बुद्ध, तर तेस्रो नम्बरय् भगवान बुद्धं छाय् तल जुइ? छाय् ले धकाः धाःसा मां बौ धकाः धाइपिं उत्तिकं हे गुणयुक्तपिं। अय्‌सा छलपोलपिन्सं छेँय् च्वंपिं मां बौयात चाहिँ यदि मस्वल, यदि सेवा मयात धइगु खःसा छपिं बिहारय् वयाः नं चाहिँ भगवान बुद्धयात चाहिँ मानय् मयाःपिं जुल का। यदि छेँय् च्वंपिं मां बौयात छपिन्सं चाहिँ मस्वःसि हेरबिचार मयात धइगु खःसा संघयात नं अगौरव याइपिं जुल का छपिं। भगवान बुद्धयात अगौरव याइपिं जुल, संघयात अगौरव याइपिं जुल। अय्‌जुयाः भगवान बुद्धं हरेक अवस्थाय् चाहिँ उलि गुणयुक्तपिं थ्व प्यम्ह व्यक्तिपिन्त यदि गुगु यायेमाःगु सम्मान खः, थ्व प्यम्ह व्यक्तिपिन्त यायेमाःगु सम्मान मयात धइगु खःसा व काय्‌नं व म्ह्याय्‌नं चाहिँ दिन प्रतिदिन हरेक क्षणय् चाहिँ पाप कर्म यानाच्वनी हं। मांयात यायेमाःगु, बौयात यायेमाःगु, भगवान बुद्धयात यायेमाःगु, संघयात यायेमाःगु गुगु थ्व कर्तव्य मयात धकाः धइगु खःसा चाहिँ व काय्‌नं व म्ह्याय्‌नं चाहिँ दिन प्रतिदिन चाहिँ पाप कर्म कमाय् यानाच्वनी हं। अय्‌सा थ्व चाहिँ छु ले धकाः धायेबलय् अनंलिपा चाहिँ गुम्ह मां बौ धकाः धइपिं दु, मां बौ धकाः धइपिं वसपोलपिन्त यायेमाःगु थ्व कर्तव्य पूरा मयात धकाः धइगु खःसा भगवान बुद्धं अन थाय् लाक छगू क्यनातःगु दु कि छु ले, पिने चाहिँ तसकं हे बौद्धिकता दयाच्वनी, तसकं हे पिने स्वयेबलय् चाहिँ तसकं हे विद्वान जुयाच्वनी, लेक्चरर जुयाच्वनी, प्रोफेसर जुयाच्वनी, तर दुने स्वःसा चाहिँ छु जुइ? तसकं हे मूर्ख बराबर हं। भगवान बुद्धं कना बिज्याःगु। मां बौ धइपिन्त सेवा मयाइपिं न्ह्याक्व हे तःधं जूसां नं, न्ह्याक्व हे विद्वान जूसां नं, न्ह्याक्व हे बौद्धिक व्यक्ति जूसां नं, प्रोफेसर जूसां नं, व चाहिँ पिनेगु बौद्धिकता का व। व चाहिँ मनूतय्सं खंकाच्वंगु बुद्धिमत्ता स्वभाव का। तर मांबौपिन्त मस्वइम्ह, मांबौपिन्त बिचाः मयाइम्ह व काय् व म्ह्याय् चाहिँ दुने चाहिँ गय्म्ह, व हे मांबौपिन्त यायेमाःगु कर्तव्य धर्म पूरा मयाःम्ह व काय् व म्ह्याय् गुलि नं थः गाडी बंगला दय्काच्वनी, तर चाहिँ व व्यक्तिगु अभ्यन्तर धकाः धइगु गथे जुइ ले? सायद व व्यक्ति चाहिँ गाडी गया जुइम्ह जुइफु, महल थें जाःगु छेँय् च्वनीम्ह जुइफु, लुँ हेरा मोती ज्वाँय् ज्वाँय् तिसा तियाच्वंम्ह जुइफु, तर चाहिँ मांबौयागु गुणयात म्हमस्यूम्ह, मांबौयात सेवा मयाइम्ह व काय् व म्ह्याय् न्ह्याक्व ध्यबा धन सम्पत्ति दु धकाः धाःसां नं अभ्यन्तरय् गय् जुइ ले? शून्य जुइ हं, खाली हं। गुम्ह मांबौपिन्त सेवा मयाइम्ह व्यक्तिपिं, वसपोलपिन्त, मांबौपिन्त सेवा मयाइपिं काय् म्ह्याय्पिन्त न्ह्याबलें नं बाहिर लोकं चाहिँ छु याइ? निन्दा जक याइ हं। थ्व जुइ कि मजुइ? जुइ। अले अनं लिपा मांबौयात सेवा मयाइपिं गुपिं थ्व काय् म्ह्याय्पिं मृत्युं लिपा चाहिँ छु जुइ? दुर्गति पतन जुइ। स्वंगू विपाक। भगवान, मां, बौ, भगवान बुद्ध, संघरत्न धकाः धइगु थ्व प्यंगू परिषद, थ्व प्यम्ह व्यक्तिपिन्त यायेमाःगु कर्तव्य पूरा मयात धइगु खःसा दकलय् न्हापांयागु विपाकय् छु ले? दिन प्रतिदिन व काय्नं व म्ह्याय्नं पाप कमाय् यानाच्वनी। अनं लिपा दोस्रो विपाक छु ले? सत्पुरुषपिन्सं न्ह्याबलें नं निन्दा याकाच्वनेमाली। अनं लिपा तेस्रो विपाक छु ले धकाः धायेबलय् मृत्युं लिपा चाहिँ दुर्गति पतन जुइमाली। गुलिं गुलिं अवस्थाय् झीत बिचाः वइ दुनि, फलानाम्हय्सिनं ला मांबौपिन्त याये जिक्क हे यानाच्वन। ग्व छुं जू मखु, झन मज्जां च्वनाच्वन, छेँ दय्काः बुँ दय्काः मज्जां। उइत ला छुं हे जू मखु, छुं हे दुःख जू मखु, भगवान नं मरु ला कि छु हो थन? उलि तक याय्काः ला भगवानं नं सह यानाच्वन धाइ कि मधाइ झी गुलिं गुलिं? झी मनूतय् धाइ नि का, स्व मांबौपिन्त गय् नक्सां यानातल, तर चाहिँ व काय्‌यात व म्ह्याय्‌यात छुं जू मखु, भगवानं नं मखं ला कि छु? भगवान दु ला मरु ला? भगवानं नं सह यानाच्वन ला? धाइ नि धायेत। तर चाहिँ मां, बौ, भगवान बुद्ध, संघरत्न गुलि नं थ्व प्यम्ह व्यक्तिपिन्त थःपिन्सं यायेमाःगु कर्तव्य धर्म पूरा मयात धकाः धइगु खःसा व विपाक धकाः धइगु संसारय् छःपिन्त गुबलें हे त्वःती मखु। व नं लुमंका तयाबिज्याहुँ। होश तयाबिज्याहुँ। छाय् ले विपाक धकाः धइगु चिज गुलिं गुलिं दु। दिट्ठ धम्म वेदनीय विपाक, थ्व हे जन्मय् बीगु विपाक दु गुलिं गुलिं। थ्व दिट्ठ धम्म वेदनीय विपाक धकाः धइगु आः छःपिन्सं का मांबौपिन्त याये जिक्क यात, सास्ती याये फक्क यात, सिनावन। छःपिन्त छुं हे मजू थ्व जन्मय्। सिनावन का। दिट्ठ धम्म वेदनीय विपाक छःपिन्त मन्त। थ्व जन्मय् चाहिँ विपाक मबिल। व धइगु मतलब छःपिं व कर्म व विपाकं चाहिँ छुटे जुल धाःगु खः ला? छःपिं चाहिँ व जन्म चाहिँ व विपाकं चाहिँ छुटे जुल धकाः धाःगु खः ला? मखु। दिट्ठ धम्म वेदनीय विपाकं छुटे जुल। तर उपपज्ज वेदनीय कर्म धकाः दु। व छु ले? उपपज्ज वेदनीय कर्म धकाः धइगु थ्व जन्मय् विपाक मबिल खः, तर चाहिँ मेगु जन्मय् चाहिँ हानं लिना हयाच्वंगु दनि का। उपपज्ज वेदनीय कर्म। मांबौयात सेवा मयासें थ्व जन्मय् चाहिँ छुं विपाक भोग याये मयाक छःपिं सिनावनी। तर चाहिँ उपपज्ज वेदनीय कर्म, दोस्रो जन्मय् चाहिँ छःपिन्त व विपाकं लिना हयाच्वनी। आः गुलिं गुलिं अवस्थाय् दुनि मांबौ धकाः धायेत हे मांबौपिं मरुपिं काय् म्ह्याय्‌पिं दु। दु कि मरु? दु। अब इमिसं छु याःगु पाप कर्म ले थ्व जन्मय्? इमिसं छुं हे पाप कर्म याःगु मरु। नकतिनि जन्म जुल। नकतिनि जन्म जूवःम्ह काय्‌नं काय्‌यात, म्ह्याय्‌यात मांबौ धायेत हे मांबौपिं मरु। छु याःगु विपाक ले इमिसं? थ्व जन्मय् ला आखिरय् याःगु छुं हे कर्म मरु। व धकाः धइगु छु ले? न्हापायागु जन्मयागु कर्मयागु विपाक। आः गुलिं गुलिं थथे नं दु कि दोस्रो जन्मय् चाहिँ विपाक मबिल। थ्व जन्मय् नं विपाक मबिल, उपपज्जवेदनीय कर्म मेगु जन्मय् नं विपाक मबिल। छपिं व विपाकं चाहिँ छुटे जुल ला ले? अपरापर वेदनीय कर्म धकाः दु का। व अपरापर वेदनीय कर्म धकाः धइगु छु ले? निर्वाणय् मथ्यंतले थौं निर्वाणय् थ्यन धइगु खःसा, थौं निर्वाणय् थ्यंके न्ह्यः तक नं चाहिँ छपिन्त व विपाकं चाहिँ सास्ती याइ। अपरापर वेदनीय कर्म धकाः धइगु अय् पति। थौं निर्वाणय् थ्यंसां नं, थौं अरहन्त जूसां नं, थौं तक नं व विपाकं चाहिँ छपिन्त कष्ट बी, लिना हयाच्वनी। व धकाः धइगु छु ले? संसारय् निर्वाणय् मथ्यंतले व कर्म चाहिँ झी ल्यूल्यू, ल्यूल्यू झीत लित्तु लिना हयाच्वनी। अय्सा झीसं यानागु कर्म चाहिँ झी छुटे जुइ कि मजुइ? छुटे जुइ फु कि मफु झीपिं? मांबौयात सेवा मयासें, मांबौयात दुःख बियाः, मांबौयात सास्ती यानाः थःम्हं यानागु कर्मयागु विपाक धकाः धइगु थ्व जन्मय् छुटे जुइ फइ छपिं, मेगु जन्मय् नं छुटे जुइ छपिं। तर चाहिँ निर्वाणय् थौं थ्यन धइगु खःसा, थौं अरहन्त जुल धइगु खःसा, व विपाकं छपिन्त उबलय् तक नं सास्ती याइ, उबलय् तक नं लित्तु लिना हयाच्वनी। ग्यानापु कि ग्यानापु मजू? अय्जुयाः मनय् छगू थःके चाहिँ छगू मनय् छगू बिचाः, छगू धारणा, छगू सोच दय्का बिज्याहुँ। यदि जिं मांबौयात बांलाक सेवा याये मफयाच्वन, यदि जिं मांबौयात चाहिँ बांलाक बिचाः याये मफयाच्वन, जिं यायेमाःगु कर्तव्य धर्म जिं मयाना धकाः चाहिँ यदि थःगु मनं थःत धयाच्वन धइगु खःसा, सोचे याना बिज्याहुँ, थ्व तसकं हे ग्यानापुसे च्वंगु कर्म विपाक थ्व। अनंलिपा चाहिँ अहोसि कर्म धकाः दु। निर्वाणय् थ्यने धुंकाः, अरहन्त जुइ धुंकाः अनंलिपा भोग याये माःगु कष्ट, दुःख भोग याये माक्व भोग याये धुंकाः चाहिँ परिनिर्वाण जुइ। अनंलिपा चाहिँ बाकी दुगु कर्म छु जुयावनी? हटे जुयावनी। तर निर्वाणय् थ्यंसां नं, अरहन्त जूसां नं भोग याये माक्व कर्म भोग यानाः तिनि परिनिर्वाण जुइ। परिनिर्वाण जुइ धुंकाः हानं जन्म काइ मखुत। अनंलिपा बाकी दुगु कर्म छु जुइ? चिलावनी, अहोसि जुयावनी। आः सेवायात धकाः धाःसा झीसं फल प्राप्त यानाः काये फइगु छु ले धकाः धायेबलय् मांबौयात सेवा यानाः चाहिँ दिन प्रतिदिन पुण्य सञ्चय यानाच्वने फइ हं। मांबौयात सेवा सत्कार यानाच्वंपिं व्यक्तिपिंगु बारे हरेक अवस्थाय् चाहिँ सज्जनपिन्सं प्रशंसा हे याइ हं। अले अनंलिपा मांबौयात सेवा यानाच्वंपिं काय् म्ह्याय्‌पिं मृत्युं लिपा चाहिँ गन वनी? व काय् म्ह्याय्‌पिं चाहिँ सुगतिगामी जुया हे वनी हं। अय्सा मांबौपिन्त सेवा यानाः चाहिँ उलि तक फल प्राप्त यानाः काये फइगु जुयाच्वन। उकिं थौं बौयागु ख्वाः स्वयेगु दिनय् जिं छलपोल छिकपिन्त गाथा निगू वाचन यानाः जिं न्यंके, जिं लुमंके, फःसा कण्ठ याना बिज्याहुँ। मांबौ धइपिन्त श्रीलंकाय् पञ्चाङ्ग वन्दना याइगु अवस्थाय् वाचन याइगु पति गाथा थौं तक नं यानाच्वनी अन च्वंपिनि। मांबौया आशीर्वाद सदां सदां कायेगु बिचाः याना बिज्याहुँ। वथें मांबौया आशीर्वाद काये दत, काये फत धकाः धाःसा झी काय् म्ह्याय् जुयाः चाहिँ तसकं हे भाग्यमानी। उकिं थुलि धयाः चाहिँ थौं अमाया दिनय् छलपोल छिकपिं थन बिहारय् वयाः नं, उथें छेँय् छेँय् च्वनाः टिभी स्वयाः नं गुलि नं थ्व न्यनागु उपदेश खः, थ्व उपदेश अनुसारं थःगु जीवन सुथं लाकाः थःगु जीवनय् आचरण यानाः अन्तसं सांसारिक दुःखं झीपिं याकनं याकनं मुक्त जुयाः निर्वाण ज्ञान लाभ यानाः काये फयेमा धकाः धइगु मतिइ तयाः सकसिनं साधुकार धयाबिज्याहुँ। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मेजु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मेजु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहा, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झाटपोल, तःजाःफः, यल। मेजु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मेजु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मेजुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मेजु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मेजु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मेजु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर, हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार, बालकुमारी, यल। संपयोगो दुक्खो। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर प्रति नं यक्व यक्व आभार व्यक्त यानाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य व एडिटर रिजु महर्जन प्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइधइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो।